जी दर्द कर दी जिस ला कदों दी आ इन्हू हो गया 1.5 महीने हो गया। 1.5 महीना हो गया लेफ्ट साइड हुण ज्यादा दर्द कर लग गई, पहला घट सी। तो ऐसा ही ज्वाइंट ना इन गया हुआ है, आउट करांगे तो ठीक हो जाएगा। पेन तो ही तेरे पेन है और चलो कोई नहीं, करते हैं हम लेके प्रभु का नाम। कितने दिन हो गए वैसे हो तो 1.5 महीने का, पहला घट गए हुण तो ज्यादा। दवाई ली नहीं, कोई दिखाया नहीं किसी ने? ना विखाया, अच्छा सैट नहीं होया। कल विखाया सीगा, अज ज्यादा बढ़ के कम संभालना ज्यादा पेन बढ़ गया। ओके ओके ओके। और एक बेनती मैं होर करदा, ये वीडियो ਦੇ ਮਾਧਿਅਮ ਰਾਹੀਂ ਵੀ ਜਿੰਨੇ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਆ ਇੱਕ ਹੀ ਪ੍ਰੋਪਰ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਕਰਨ। ਜਿਹੜਾ ਮਾਲਸ਼ ਮੂਲਸ਼ ਵਾਲਾ ਕੰਮ ਆ ਨਾ, ਉਸ ਤੋਂ ਪਰਹੇਜ਼ ਕਰਿਆ ਕਰ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਮਾਲਸ਼ ਨਾਲ ਕੰਮ ਜਿਹੜਾ ਵਿਗੜਦਾ ਉਹ ਰਾਸ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ठीक है। ਉਹਦਾ वहाँ पे चेक करो सर, हाँ सीधी करो, वेरी गुड, बस अच्छा बहुत सही कर। Yes. पीछे थोड़ा उठ के देखो, उठ के देख। आहा चीज दर्द कर दी है। तुर के देख, तुर के देख, तुर के देख। कट गया ना किलो? अगे ना कोई फर्क है? कितना कट गया? हाँ बढ़न लग गई बस। कितना कट गया? बावा कट गया। अब तो बाद कट गया। देखो माड़ी जी एडजस्टमेंट की ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਐਸਆਈ ਜੁਆਇੰਟ ਸੀਗਾ ਉਹ मतलब एएस चला गया ਸੀ। एएस ਦਾ मतलब एंटीरियर और सुपीरियर, ठीक है, और नाल ईएक्स गया ਸੀ। थोड़ी एडजस्टमेंट की ਆਪਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ पेन ਦਾ काफी घट गया। और इस लिए मैं बेनती करदा भी ਜਿਹੜੀ ਵੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਉਹ ਸਿਰਫ ਇੱਕ ਵਾਰੀ ਸਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰ। और ਜਿਹੜੀਆਂ ਆਪਾਂ ਘਰੇ ਘਰੇਲੂ ਮਾਲਸ਼ਾਂ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ उस चीज तो परहेज कर। मालिश कोई माड़ी चीज नहीं है, पर डिपेंड करता भी कंडीशन किहो जी है। आप हरेक कंडीशन को मालिश करन लग जाते हैं तो किसी किसी कंडीशन चो वर्क नहीं करती, ठीक है ना। थोड़ा जिहा आपां करांगे होर कुछ। बोला इस तरह ही देखो, बिल्कुल इक्वल। उठ के देखो सर, देखो झटका नहीं मारना, झटका मारना ठीक है। राउंड चेक करना। घट गए दर्द अगे ना। 80 पैसे उठ गया, 80 पैसे उठ गया ना। पैसे तो कोई भी तरह की तरह। Now we are doing marm therapy, एक प्राचीन आयुर्वेदिक थेरेपी है।
ਇਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕੀ ਆ, ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਮਰਮ ਬਿੰਦੂ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹਨੂੰ ਵਾਈਟਲ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਸਟਿਮੂਲੇਟ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਬਲੱਡ ਸਰਕੂਲੇਸ਼ਨ ਵਧੀਆ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਔਰ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ, ਜਿਵੇਂ ਆਪਾਂ ਮੋਬਾਈਲ ਰੀਚਾਰਜ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਾਂ ਚਾਰਜ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਉਵੇਂ ਬੋਡੀ ਚਾਰਜ ਔਰ ਰੀਚਾਰਜ ਦੋਨੇ ਹੋ ਜਾਂਦੇ। ਇਹਦੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਦੇ ਥੋੜੇ ਸਵਾਸ ਵੀ ਟਾਈਟ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ, ਔਰ ਉਹ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਆਪਾਂ ਰਿਲੀਜ਼ ਕਰਾਂਗੇ। और फिर दल देख हट गया, ਅੱਗੇ ਘੱਟ ਹੈ ਜੀ। हट गया कि हट गया, हट गया जी, है हट गया। मैं कह रहा दर्द हट गया, हाँ जी हट गया। जमा हट गया। हाँ। पक्की गल है, बह के देख लो थले। ਹੁਣ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਇਆ? ठीक है जी। नहीं होया ना, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਬੋਲ ਦਿੱਤਾ ਜੀ। ਆਪਾਂ ਧੰਨ। ਬੋਲ ਲਗੇ वो आ गए।